हिन ई सिंध में रहंदड़ समूरनि दोस्तनि खे लर्न विथ जीवत जी एफ एक्स चैनल ते भलीकार जीअं त दोस्तो कल्ह वारी वीडियो में असां फेल ऐं फेल जा जेके क़िस्म आहिनि उन्हनि खे पढ़ियोसीं जेकॾहिं को दोस्त हिन चैनल ते नओं आहे त लिंक डिस्क्रिप्शन में ॾिनल आहे उन ते वञी हू वीडियो ॾिसी सघे थो जेसीं ताईं उहो पहिरीं वारो वीडियो न ॾिसंदो फेल ऐं फेल जे क़िस्मनि वारो तेसीं ताईं हुनखे फेल मुतदी जा क़िस्म सम्झि में न ईंदा जीअं त पाण पढ़ियोसीं फेल आज़मी ऐं मुतदी त अॼु जेको आहे फेल मुतदी जा जेके क़िस्म आहिनि उन्हनि खे बयानु कंदासीं मुतदी त ख़बर हूंदी छा आहे जेकॾहिं ख़बर त प्रिवियस वीडियो खे वरी ॾिसी वठो पोएं वारी वीडियो खे त मुतदी जा कुल ॿ क़िस्म अहम ठीकु आहे हिकिड़ो आहे मुतदी मरुूफ़ ॿियो आहे फेल मुतदी मजहूल हाणे <ISTuk password> फ़ेल मुतदी मरुूफ़ पहिरीं ॻाल्हि त तव्हांखे इहो ज़हन में रखिणो आहे त मरूफ़ लफ़्ज़ जी माना आहे सुञातलु या ॼातलु जॾहिं तव्हांजी मीनिंग या माना यादि करे छॾींदा या या त तव्हांखे बिल्कुलु क्लियर थी वेंदो त इहो मरूफ़ हूंदो छा लफ़्ज़ी या लोहवी माना आहे ॼातलु या सुञातलु अहिड़ो फेल जंहिंजो फ़ाइल फेल अमल बज़ाति ख़ुदि करे त उनखे फहिल मुतदी मरुूफ़ चइबो आहे मिसाल तौरु असलम किताबु पढ़े थो हाणे हिन में तव्हां ॾिठो फ़ाइल हिन में जेको आहे ज़ाहिर आहे मतिलबु मरुूफ़ में ईअं हूंदो आहे ॼातलु सुञातलु माना फाइल जेको आहे उहो सुञातो वेंदो आहे फाइल ज़ाहिरु हूंदो असलम किताबु पढ़े थो हाणे हिन असलम फ़ाइल मौजूदु आहे हाणे मिसाल फहिल मुतदी मजूल ॿियो जेको क़िस्मु मजूल लफ़्ज़ जी वरी माना जेका आहे अणॼातलु या अणुञातलु मरूफ़ जे बिल्कुलु अपोज़िट आहे बिल्कुलु ज़िद में आहे अहिड़ो मुतदी फहिल जंहिंजो फ़ाइल अणॼातलु या अणुञाणो हुजे माना हाणे हिन में फाइल जी ख़बर न पवंदी पाण खे पाण खे इहा ख़बर न पवंदी त फ़ाइल कहिड़ो आहे या फ़ाइल हिन जुमिले में या अहिड़नि जुमिलनि में मौजूदु ई न हूंदो या फाइल मौजूदु न हुजे त उनखे फैल मुतदी मजहूल चइबो आहे मिसाल तौरु किताबु पढ़ियो वञे थो हाणे इनमें ईअं त न आहे अहमद किताबु पढ़ियो असलम किताबु पढ़ियो हाणे सिर्फ़ु इहो ॿुधायो वञे पियो त कमु थियो पर कंहिं के फाइल कहिड़ो हो हुनजी ख़बर न पई बाक़ी मफ़ूल मौजूदु आहे किताब किताब ते कमु थियो कापी लिखाई वई हाणे कापी कंहिंखां लिखाई वई उहा बिल्कुलु ख़बर न मूंखे उमेदु आहे त तव्हांखे मरुूफ़ ऐं मजहूल जी ख़बर पइजी वई हूंदी वधीक अञा हिनखे वाज़े तरीक़े सां सम्झण जे लाइ मूं कोशिशि कई आहे मिसाल ॾियण जी त तव्हां हिन में बिल्कुलु वाज़े समुझी वेंदा मिसाल तौरु असलम किताबु पढ़े थो हाणे इहो फहिल मुतदी मरूफ़ु आहे असलम किताबु पढ़े थो हाणे हिन में नोट कयो हूंदो त असलम फाइल आहे किताबु मफ़ूल आहे पढ़े फैल आहे मतिलबु त मरुफ़ में फ़ाइल ज़ाहिरु आहे असलम ज़ाहिरु आहे न हिते हाणे किताबु पढ़ियो वञे थो किताबु पढ़ियो वञे थो फैल मुतदी मज़हूल आहे मतिलबु अणजात अण सुञात फाइल जी ख़बर नथी पवे त फाइल कहिड़ो आहे फाइल हिन में हूंदो ई न आहे फ़ाइल ज़ाहिर ई न आहे तव्हां नोट कयो फाइल मिसाल ली किताबु पढ़े थो या अहमद किताबु पढ़े थो असलम किताबु पढ़े थो त उहो थी वियो मतिलबु फ़ाइल ज़ाहिर आहे पर किताबु पढ़ियो वञे थो केरु पढ़े थो फ़ाइल कहिड़ो आहे उनजी का बि ख़बर कोन्हे माना अण सुञातलु आहे त इहो बुनियादी फ़र्क़ु मझूल ऐं मरुूफ़ में मरूफ़ बि पाण चवंदा बाबा हीउ ॾाढो नामवर आहे ॾाढो मरुूफ़ क़िस्म जो माण्हू आहे त मतिलबु ॼातलु सुञातल निमाया है। अञां आहे पर मजहूल माना जंहिंमें झोल आहे जेको ज़ाहिर न आहे जंहिंमें फाइल न हूंदो आहे त उहो थी वियो फैल मुतदी मजहूल पहिरें जुमिले में फ़ाइल असलम ज़ाहिर आहे सुञातलु आहे जॾहिं त ॿिए में फ़ाइल ज़ाहिर न आहे मूंखे उमेदु आहे त वीडियो अव्हांखे पसंदि आई हुई हूंदी ऐं तव्हां वाज़े तरीक़े सां मुतदी मरूफ़ मजहूल खे सम्झी विया हूंदा बाक़ी इनशाला ॿी वीडियो में वरी ॿिए कंहिं टॉपिक सां गॾु हाज़िर थींदासीं ॿिए कंहिं नए मौज़ू सां गॾु हाज़िर थींदासीं जेकॾहिं तव्हां राय ॾियणु चाहियो था कमेंट कमें में कमेंट बॉक्स में पंहिंजी राय ॾेई सघो था ऐं हिननि जा क़िस्म बिला वास्ता बिला वास्ता ॾिठो पर उनखे वरी ॿिए कंहिं दफ़ा जेको आहे बयानु कयो वेंदो फ़िलहालु जेको दोस्त एच एस टी एस एस टी या एस एस जी तयारी वग़ैरह कनि पिया उन्हनि खे मजूल जी हाणे बुनियादी ख़बर पइजी वई हूंदी अलाह हाफ़िज़ थैंक यू सो मच